पंकज रक्षा डीजे पंकज रक्षा डीजे पंकज रक्षा। रिकॉर्डिंग बाय सरस्वती स्टूडियो मुजफ्फरपुर। नौ दिन रही के काहे जालू छोड़ी के रोताटे बेटा वा तोहार। ए माई बलका से कौन गलती भइल हो? माई तो नी रही तू जिया राजू रोई तू इहे बाटे बेटा वा के आस। नौ दिन रही के काहे जालू छोड़ी के रोताटे बेटा वा तोहार। माई तो नी रही तू जिया राजू रोई तू इहे बाटे बेटा वा के आस। इहे बाटे बेटा वा के आस। बोला बोला दुर्गा मैया की, बोला बोला शेरा वाली मैया की। माई आइलू खुश भइनी चरण में सिर झुकाई के दे तू अचरा अपन ओढ़ाई बालका के अपनाई के। माई आइलू खुश भइनी चरण में सिर झुकाई के दे तू अचरा अपन ओढ़ाई बालका के अपनाई के। और जी करीले सेवा में रहीले रातों दिन माई तोहार। माई तो नी रही तू जिया राजू रोई तू इहे बाटे बेटा वा के आस। नौ दिन रही के काहे जालू छोड़ी के रोताटे बेटा वा तोहार। माई तो नी रही तू जिया राजू रोई तू इहे बाटे बेटा वा के आस। बोला बोला गढ़ी मैया की, बोला बोला सरस्वती मैया की। सुमन सागर अइले माई तोहरा उदुआरी हो। बुझले तू माइला चारी जिंदगी दे तू सवारी हो। सुमन सागर अइले माई तोहरा उदुआरी हो। बुझले तू माइला चारी जिंदगी दे तू सवारी हो। अनिल राजू गोलू ओइले पूजावा के लेके थाली हो। माई तो नी रही तू जिया राजू रोई तू इहे बाटे बेटा वा के आ।